देवता कृपा करही त ओकर पावर बढ़ जाथे। हाँ, मुसवा गा, चोंटी मुसवा, वो का जीव तेकर पावर बढ़ गे। देवता के साथ में रहे तोरो पूजा होय। तब जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडुअन के भोग लगे, संत करे सेवा। अइसे कथन नहीं, कइसे? अब मूसक सवारी कहिके। अंधन को आंख दे, कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे, निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। अइसे करबे नहीं तो मुसवा टंग ले खड़े हो जाथे। लडुअन के भोग लगे कही नहीं, तहन वो पार ल नहीं सुने वो। वो पार ते कहीं कहत रहा, हमार काम से मतलब हमला कहे। लडुअन के भोग लगे कबे नहीं तो मुसवा खड़े हो जाथे, पूछथे, "लेन कतका जुआन हे?" "रहना दो," कहा, "आरती ला थोन दे।" अइसे कथे वो। ओ पार अउ का होथे तेल, काबर मोदक प्रिय गजानन झलो खरे, अउ मुसवा झलो खरे। कइसे? अब आरती होथे तहन पाछू डहर जाथे, आरती करइया मन, "कतका जुआन हे?" "रहना रे, निकालत हे," कहाथे। अउ ओ डहर ले लड्डू नहीं निकाले, यहाँ रोंट के खीरा ल निकालथे गा। अउ टीप ल काट दिही, "मीठ मीठ आजा, करू करू थू," घुसिया जाथे गजानन। कइसे? लडुअन के भोग लगवे अउ खीरा ल खावे, पीरा म मरबे नहीं। खीरा के भोग लगे के हे का? 11 दिन बीत जाथे, एको दिन लड्डू नहीं चढ़ाए गा। कम से कम एक जुआर तो लड्डू चढ़ा दे। त गजानन में केवल मोदक चढ़ना चाहिए। वो खीरा वीरा चढ़ात हन ते हमार बरे भई, ओला प्रिय नहीं। अउ बरसात के दिन लइका ल भेज दे, अउ खीरा ल खवाबे, खांसी खोखी धरही ते दवाई देबे का? कइसे? मोदक प्रिय। लड्डू खा खा के प्रथम पूजनी बन गे, भगवान के आराधना करिस अउ मुसवा के पावर बढ़ गे। तब देवता के वाहन खड़ी, बड़े बड़े वाहन देवता मन के सब, कोनो हाथी में बइठे हे, कोनो रथ में बइठे हे, कोनो घोड़ा में बइठे हे, कोनो हिरन में बइठे हे, कोनो बघवा में बइठे हे, 33 करोड़ देवी देवता। अब सबके वाहन अलग अलग। अउ प्रथम पूजनी कते बन गे? ये मुसवा वाला। तब प्रथम पूजनी सब मान लीन, गजानन बइठे आसन में, ये मुसवा चल दिस ओकर मन करा, वो सब वाहन खड़े तेकर करा। "ए हाथी," कइसे? "पाँव पर।" हाथी ल कहाथे वो मुसवा, वो चोंटी मुसवा, "पाँव पर।" हाथी कथे, "एक घांव कोनो तोर पोटा पानी कहीं नहीं बाँचे, अब मैं तोला पाँव पर।" अइसे किहिस नहीं, अउ वो हाथी ल कहे लगे मुसवा, कइसे? धरती ल घूमे? बड़े जान हाथी हे ते, के घांव घूमे? हाथी कथे, "एको घांव नहीं, अब मैं सात परिक्रमा करे, मिस्टर, का समझत हे? त ते बड़े, मैं बड़े रे।" अइसे किहिस गा, वो मुसवा कहात हाथी ला, "अई, सात परिक्रमा करके धरती ल बइठे हंव, मिस्टर, का समझत हे? बड़े जान शरीर होय ल हो जाही।" हाथी कथे, "हव भइया।" "हाँ, चल पाँव पर।" "ले भई, पाँव पर हंव," किहिस। जतका वाहन हे, तेमन सब मुसवा ल पाँव परिन हो। त जेकर जइसे संगत तइसे रंगत। कइसे? वो मुसवा ह गजानन के संगत नहीं परतिस त प्रथम पूजनी के